दिलावा मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा ले जबो हे के ले जबो गे छोड़ी देवघर के मेलावा मंदिर के गेट पा बनैली है रिलावा मंदिर के गेट पा बनैली है रिलावा चलते मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा करे गड़िया रे बन के जैबो हम कवरिया रे हगे वीडियो बनाई है तो सिलवा के तबे वायरल हो तो दिलवा के तबे वायरल हो तो दिलवा के रे जल्दी से बुक करे गड़िया रे बन के जैबो हम कवरिया रे हगे वीडियो बनाई है तो सिलवा के तबे वायरल हो तो दिलवा के हेरे बाबा परे छोड़ा लगल हको दिलावा मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा मंदिर के गेट पा बनैली है रिलावा मंदिर के गेट पा बनैबो हमरी लावा हेरे दीदिया से पैसा उधार लेबे रे बाबा पजलवा ढार लेबे रे हेगे काली चरण पर ध्यान देना गे पारस से पैसा मांग लेना गे जितना चाहिए उतना देबो हेरे दीदिया से पैसा उधार लेबे रे बाबा पजलवा ढार लेबे रे हेगे राहुल पछौड़ी ध्यान देना गे पारस से पैसा मांग लेना गे ले जबो हे कि ले जबो गे छोड़ी देवघर के मेलावा शिवजी के गेट पा बनैली है रिलावा मंदिर के गेट पा बनैली है रिलावा और सुन पूरा वायरल भी हो जाए।